देखा हे ददा, यहाँ दे, यहाँ तो प्रोग्राम चलत हे ददा, यहाँ दे, ओ, कसो में तो। अउ संगवारी हो देख सकत हो छोटू भाई ला, अउ रावण के ड्रेस में, लेकिन गुदुम बजात हे। शादी वादी में, शादी का ऑर्डर मिले पर तो और भाई, सस्ता में, कम में बम जैसे ना। हाँ, एला देखो तो। तो संगवारी हो, आओ, आज मैं हवों लोक रंग परिसर में और प्रोग्राम के दौरान ही कहना हूँ। और पहली मैं कहाँ रिहर्सल करहूँ, कहाँ प्रैक्टिस करन हमन हा, आप सब ला दिखाहूँ, लोक रंग परिसर से अवगत करहूँ। आप सब जुड़े रहो मोर वीडियो के संग, आओ बने रहो। ओ कथोगा में तो। तो नमस्कार, जय जोहार, जय ओ कथोगा में तो। अउ आज मैं आ हूँ बहुत दिन बाद में लोक रंग अर्जुंदा के परिसर में, और जिहाँ से मैं सीख के निकले हूँ, मोर गुरुदेव जी हावे, ओकर से मिलना है। अउ आप सबसे मिलत हूँ लोक रंग अर्जुंदा के प्रोपाइटर दीपक चंद्राकर जी, हमर गुरुदेव। अउ यही संगवारी हो, सबले पहली मोर कला की स्टार्ट जो होइस हे कलाकारी में, जहाँ उतरे हूँ मैं हा, त मोला सिखाए हे, पढ़ाए हे मोर गुरुदेव जी। अउ आप सब ला मिलहूँ दीपक चंद्राकर जी से। अउ ये मोर गुरुदेव, ये दीपक चंद्राकर जी। और ये दे, हाँ। चाचा जी, आप, बहुत दिन बाद मुलाकात ये खिल्लू गजब के कलाकार, एक नंबर के हमर छत्तीसगढ़ के, और पूरा फोर्स के साथ उतरथे। और मैं बहुत बधाई देत हूँ कि कार्य बदे भी हमसे अपन बढ़िया, मतलब, ओमे अपन सहयोग कर और बढ़िया कार्यक्रम कर, बढ़िया कॉमेडी कर, हीरोगिरी भी कर। धन्यवाद चाचा जी। और जहाँ से संगवारी हो मोला सीखे ले मिलिस यही लोक रंग अर्जुंदा से, और इहिचे आके में जो भी सिखाइस मोला मोर गुरुदेव जी है। और आप सब जानत हो छत्तीसगढ़ के जाने माने कलाकार जिन बचपन से अपन ये जीवन काल ला कलाकारी में बिता दिस, दीपक चंद्राकर नाम सुने हो लोक रंग अर्जुंदा के। और आप सब ला लोक रंग अर्जुंदा के परिसर ला घुमाबो। और ये मोर गुरुदेव जी हरे, जिन बहुत दिन बाद में मुलाकात होइस हे, आज इहिचे आहूँ लोक रंग अर्जुंदा परिसर में। नहीं, जे कलाकार मंच के प्रति समर्पित रहिथे, कला के प्रति समर्पण रहिथे, अनुशासन रहिथे, ते कलाकार मन ला सिखाए में बहुत मजा आथे। और ये बहुत बढ़िया सीखे में बिल्कुल अव्वल रहे। हाँ चाचा करबो, हाँ चाचा करबो, कभी पीछे नहीं हटिस। ये हरे वो खिल्लू। धन्यवाद चाचा जी। और संगवारी हो बने रहो मोर वीडियो के साथ। आप सब ला आशीर्वाद है। हाँ, लोक रंग अर्जुंदा परिसर में घुमाबो आप सब ला भी। वेट करो वीडियो के साथ। अपन कारी बदरिया, युगल किशोर, ये सब मतलब बहुत बहुत मोर तरफ से धन्यवाद। जुड़े रहो संगवारी हो मोर वीडियो के साथ। कारी बदरिया परिवार ला भी धन्यवाद, आशीर्वाद, शुभकामना। संगवारी हो, आप बने रहो मोर वीडियो के साथ में। ओ कथोगा में तो, पहली हमन हा जेन प्रैक्टिस चले लोक रंग परिसर में, ओला आप सब ला दिखाहूँ कि यहाँ पूरा सामान रथे, जहाँ पूरा पेटी मन माड़े हे, पूरा हमर ये मन में पूरा सामान मन भराए रथे। और ये ढान बजरंग बली हावे और ये ढान लड़की मन के रूम हावे, जेन गर्ल्स मन हावे, सबके गर्ल्स मन के अलग रूम है और बॉयज मन के अलग रूम है। और ये ढान पूरा लेट बाथ और गर्ल्स मन के रूम हावे और सामान वामान रखे बर भी एकर हावे। ये दे, एमन रूम हरे। और यहाँ पास भी प्रैक्टिस चलथे संगवारी हो। जब हमर एक प्रोजेक्ट चलत रहिस हे, बहुत अच्छा प्रोजेक्ट रहिस विवेकानंद वाला, तो एकर हमन प्रैक्टिस करन और ओकर वीडियो आप सबके बीच में अगर उपलब्ध हो जाही त मैं दिखाहूँ। और ये बजरंग बली जी, जैसे कि हमन 5 बजे उठ के ओकर पूजा करन, त बजरंग बली कर घलो आन और एकर पूजा पाठ करन। और बहुत सुंदर सजा के रखे, देखो दाऊ दीपक चंद्राकर जी है। और ये पास भी रूम है। और संगवारी हो बने रहो हमर वीडियो के साथ में। आज पूरा लोक रंग परिसर, जेन बहुत प्रसिद्ध है छत्तीसगढ़ में, लोक रंग अर्जुंदा के नाम है, और ओला आप सब ला दिखाए के प्रयास करहूँ। सबले पहली मोर इहिचे ले चालू होए रहिस हे काम, जेन कलाकारी में घूमे, अभी हमर विजय भाई अभी जेन नदिया के तीर के हीरो हवे, और बहुत सुंदर प्रोजेक्ट है भाई ला, यूट्यूब में देख सकत हो आप मन। अउ मोर बहुत जिगरी यार है, आज भी बने रहिस वीडियो के संग में, और यही बुलाइस तभे आहूँ भाई, रुके हूँ। और संगवारी हो बने रहो हमर वीडियो के साथ में। ओ कथोगा में तो आप मन देखत हो जैसे वीडियो त एला शूटिंग करथे ना, त यहाँ पास बहुत सारा वीडियो शूटिंग होए हे, पूरा सेटअप है शूटिंग के, शूटिंग बर ही स्पेशल बनाए गए हे। और अंदर में भी सेटअप हावे, आप सब ला दिखाबो। और संग में ये मस्त सजा के रखे लोक रंग अर्जुंदा परिसर ला। वैसे तो यहाँ अलाउ नहीं है वीडियो वगैरह करना, लेकिन गुरुदेव जी पुराना कलाकार हरे कहिके अलाउ कर दे हे, तो मैं वीडियो बनात हूँ। ये लड़का मन के जैसे कि रुके के रूम हरे, और यहाँ बहुत सुंदर सुंदर मूर्ति वगैरह घलो हावे संगवारी हो, आप सब ला दिखाहूँ। एदे जैसे कि सेटअप लगा हे, माड़े हे, गदा वदा मन हा, टोपी वगैरह मन हा, सूट के सामान, और जैसे कि प्रोग्राम रथे तो हमर संगवारी मन हा इहिचे रुकथे। और आप सब ला दिखात हूँ, एदे बहुत सुंदर सुंदर मूर्ति वगैरह बढ़िया बना के रखे हे। एदे, हाँ, ये मंजीरा बजात हे लड़का हा, गुड्डू हा। और एदे बड़कन मूर्ति लगा हे यहाँ, मतलब बहुत सारा मूर्ति आप ला देखे ल मिलही। और बहुत अच्छा साज सज्जा के साथ में यहाँ पास भी बहुत अच्छा शूटिंग होए रहिस हे ओ टाइम, और वो तरफ लेट बाथ है। और ये जैसे कि आप मन देखत हो, ये दफड़ा बजात हे, ये मोहरी बजात हे, और ये सामने में वो, हाँ, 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 और ये तासक बजात हे, और यहाँ पास भी माता जी हवे। ये ले, आप सब जैसे कि देखत हो। और संगवारी हो, ये मेन गेट, ये ढोलक बजाथे और ये मेन गेट है, जहाँ पे रोड हावे। मेन गेट जब एंट्री करहू, तो लोकरंग अर्जुंदा परिसर ला यहाँ से देखहू, मैं आप मन ला दिखात हूँ। तो संगवारी हो, ये हरे लोकरंग अर्जुंदा के परिसर, और यहाँ ये दे तुतरू बजात हे दो झने, आगू में मोहरी बजात हे, और सामने बहुत बड़े गेट लगे हे और पूरा सीसीटीवी कैमरा से कैद है। यहाँ पे कृष्ण भगवान हे, ये दे अंधेला हो गया संगवारी हो, तो काहे मैं अंधियार में हों तो ज्यादा दिखत नहीं है। और गोपिया मन हा, ये मन हा डंडा नृत्य करत हे, और कृष्ण भगवान जहाँ रासलीला कर रहिस हे, आप सब देख सकत हो। बहुत दिन बाद में मैं लोकरंग परिसर में आहों। यहाँ पास हमन नहान संगवारी हो, जब हमन यहाँ रहेन लोकरंग अर्जुंदा परिसर में, और बहुत अच्छा सीख मिलिस हे। और यहाँ पास नहान, ये पास बहुत सारा गमला रहिस हे, अभी तो बहुत चेंज हो चुके हे। और ये छत्तीसगढ़ महतारी हावे, आप मन ला दिखात हों। अब एकर शेर घलो हावे एक ठन बड़े जन, ये दे शेर हावे, अभी तक हावे। मैं सोचत रहेंव नी होही का कहिके, दो ठो शेर हे। और ये छत्तीसगढ़ महतारी एकर खड़े हे। और वैसे बहुत सारा आप सब ला देखे बर मिलही। और आप मन ला लोकरंग अर्जुंदा परिसर के अउ एक ठन मेकअप रूम ला दिखाहूँ। बने रहो हमर वीडियो के संग में। ये दे लोकरंग के पूरा दृश्य छपे हे। अउ संगवारी हो, ये हमन जात हन मेकअप रूम, जैसे कि पहले लड़का मन हा रुके इहाँ, महूँ रुकूँ, इहिंचे सोन, इहिंचे मस्ती करन। और ये आप ला दिखात हों। अब यहाँ दे का हे दादा, यहाँ दे, यहाँ तो प्रोग्राम चलत हे दादा, यहाँ दे, ओ, कथो का मैं तो। अब संगवारी हो देख सकत हो छोटू भाई ला, अब ये रावण के ड्रेस में, लेकिन गुदुम बजात हे। और शादी वादी में, शादी का ऑर्डर मिले तो और भाई, सस्ता में, कम में बम जैसे ना। हाँ, एला देखो तो। ये हमारे कॉमेडियन कलाकार हरे, और ये पूरा भेष में रेडी है बेचारा, अभी प्रैक्टिस के साथ में हमन सूतन। लोकरंग अर्जुंदा परिसर के सोए के ओती लेट बात है। और ओडान बहुत बड़े भवन है संगवारी हो, जेन शादी वगैरह में भी आयोजन होथे और ये पूरा सेटअप हावे। और आप सब ला दिखाहूँ, बने रहो हमारे वीडियो के साथ में। और ये सामने में देख खड़े हैं बंदूक धर के दू झने, एकर ले कोई नहीं, ओ पार नी नहाक सको कहाथे। और ए डहन शादी के अरेंजमेंट होथे, जैसे कि बड़े-बड़े शादी होथे, फंक्शन, इवेंट प्रोग्राम, तो यहाँ पास बहुत बड़े मंच हावे, एदे अंधेला में भी नहीं दिखत हे। और ये पास भी बहुत बड़े-बड़े मूर्ति है और बहुत बड़े है लोकरंग अर्जुंदा परिसर। आप सब, जैसे दिन में रतिस तो वो पास बहुत बड़े नटराज के मूर्ति हावे, और दिन में रतिस संगवारी हो तो मैं सब ला दिखाते हूँ। वहाँ पास पूरा और घर बने हैं, बहुत बड़े लोकरंग अर्जुंदा परिसर। हमन पूरा यहाँ घूम घूम के मस्ती करन। यहाँ पास शंकर भगवान है बहुत बड़े सामने में, लेकिन अभी अंधेला कारण नहीं दिखत हे। ये तरफ पूरा घर बने हैं, ये सामने हॉल पूरा, और वहाँ पास गाड़ी रखे के पूरा सेटअप बने हैं और बहुत सारा गाड़ी हवे, लगभग पाँच-छः ठो गाड़ी हवे, तूफान और पिकअप वगैरह सब चीज जहाँ सेटअप यहाँ लगथे। और यहाँ भी रहे के व्यवस्था हवे पूरा, अउ बहुत सारा सेटअप तैयार हो गए हैं। पहले हमन वो तरफ नहान जाके, और वहाँ वो तरफ और बहुत सारा जमीन है, नर्सरी वगैरह है, तो बने रहो हमर वीडियो के संग में। और आज लोकरंग परिसर, लोकरंग अर्जुंदा परिसर में आज घूमे के मौका बहुत दिन बाद, लगभग 4 साल बाद में आए। और दाऊ जी के साथ में भी मुलाकात हुई संगवारी हो, जैसे कि आप सब देखत बने रहो मोर ब्लॉग वीडियो के साथ में। और ये भाई मन हावे और का साग रांधे पता नहीं, मैं सोचे रहे हूँ मैं आत हूँ तो बढ़िया व्यवस्था करही खाना वाना की, कुछ अंडा वंडा बनाही कहिके, लेकिन एमन गोभी सेमी देख कपाट ला लगा दिस हरामखोर मन। खोलो ना रे, बड़ दिन में आव, मैं सोचे स्वागत करही, कपाट ला लगा देव। देख ले, सबसे हरामखोर संगवारी मैं रहिसे ओ टाइम, विजय भाई खैर बाद में आइसे। अउ ए रहिसे, कोन हरे मैनेजर? उही हरे, अच्छा, ये लोकरंग अर्जुंदा के मैनेजर हमर बबलू भाई, अउ जेन हमन प्यार से बरहा कहान। अउ ए हरामखोर, सबसे हरामखोर रहिसे। अउ ये भी सबसे उतियल में ये आदमी रहिसे, अउ लिखो सोनू, अउ हमर सब संगवारी रहिसे, देखत हस, देखो रे उतियल, अभी रावण बार रहिस, गुदुम बजात रहिस। ठीक है संगवारी हो, अउ ए डहार ये संगवारी हो, जैसे कि यहाँ पास भी प्रैक्टिस चलथे और शूट वगैरह होथे ना, तो यहाँ पास पूरा लगाए हे दे दाऊ जी है, और गांधी जी के तीन बंदर बैठे हो दे, ये दे, ये दे। और यहाँ पास भी पूरा साज सज्जा, शूटिंग वगैरह भी चलथे, तो यहाँ चलथे। पहले ये पूरा खुले रहिसे, किचन रहिसे, लेकिन अब अतका किचन है। हमर भाई मन ए डहन खाना बनात हे, अउ मोला खा के जाबे कहि दे, मोरो बनात नहीं, पता नहीं। काश्यप जी भाई, ये तो हमर भैया, वो माइक ऑपरेटर, जेन पहली कविता वासनिक जी के साथ चले, वो बहुत बड़े बड़े टीम में जेन भाई चलत रहिस, अभी गुटखा खात हे। अभी हमें व्लॉग वीडियो बनात हे, यूट्यूब में डलही, अब ते गुटखा खात हस ते जान। अउ भैया, का सब्जी बनात हस भैया? पत्ता गोभी भांटा। मोर बर बनाए हस धन नी बनाए हस? बनाए भैया, तोरो बर बनाए। मोरो बर बनाए हस? त मैं बिल्कुल खा के हूँ, पत्ता गोभी अउ भांटा ये दे बनत हे। अउ ये किचन रूम हरे संगवारी हो, अंदर में हूँ हावे। बने रहो हमर वीडियो के संग में। अउ छोटू भाई भी, ये दाऊ भैया जेन कारी बदरी में पहली साउंड ऑपरेटिंग में जाए, लल्ला भाई के साथ में। अउ ये छोटू एला तो आप सब देखते हो, बैजू बसंती, अउ ये कहाँ हे मन सब ला लोकरंग के अर्जुंदा के वीडियो सर्च मारहू, सब ला देखहू आप मन हा, अउ लोकरंग परिसर ला दिखाहूँ। ओ कथों गा? ओ कथों गा मैं तो। अब बने रहो संगवारी हमर वीडियो के साथ में, लोकरंग परिसर ला पूरा घुमाबो, आप सब ला दिखाबो। संगवारी हो, ये लोकरंग अर्जुंदा के जहाँ एडिटिंग चलथे, स्टूडियो जेन हरे, यहाँ पे म्यूजिशियन मन ह बजत हे बैठ के, ये दे स्टूडियो, जहाँ पे पूरा म्यूजिक रिकॉर्डिंग वगैरह होथे। और ये दे देखो संगवारी हो, और यहाँ पे सिंगिंग होथे यहाँ से, ये दे माइक लगे हवे, ऊपर एडिटर मन बैठे रथे, यहाँ से ऑपरेटिंग करइया। और ये पूरा लोकरंग अर्जुंदा के स्टूडियो हरे, आप मन देख सकत हो। संगवारी हो, 7:45 हो चुके हे और मैं ह अभी तक लोकरंग परिसर में हवों, मोला भरतक ला जाना है। फिर भी बने रहो और हमर वीडियो के संग में आप सब ला दिखाबो आगे के हमर ये सुंदर वीडियो ला। बाकी सही तो मोर व्लॉग वीडियो के संग में आप सब बने रहो। और बबलू भाई कुछ बोलना चाहत हस कथे, अब्बड़ दिन में मिले में कुछ बोलना है। का बोलो कथे, ये का है, थोड़ा सा ना, थोड़ा शर्माहा किस्म के आदमी हरे, चुप्पा चुप्पा में बोलथे हैं। ये बात ये है, लालगंगा पेमेंट भर करथे भैया, ओकर सिवा कुछ नहीं है ना। अब नाश्ता पानी का खवाना पियाना जेकरे हाथ में रथे, हमें तो ओ कथों गा, ओ कथों गा मैं तो। संगवारी हो, ये हमर हॉल हरे, जेन लोकरंग परिसर के, जहाँ पे पहली प्रैक्टिस चले और जहाँ पे मैं भी प्रैक्टिस करूँ। ये छोटू भाई खड़े आगू में, और ये ज्ञान के देवी सरस्वती माता, जे हमन ह 5 बजे उठ के यहाँ पूजा करन, और पूजा करे के बाद में एक योगा करन हमन ह, और योगा करे के बाद में यहाँ प्रैक्टिस चालू है पहली, और रूम घलो हाबे ओ डहर हमन दिखाहूँ। और ये हरे हमर दाऊ जी दीपक चंद्राकर के कार, जेन में वो घर ले आना जाना करथे, और दिनेश भी आगू में बैठे देखत हे। और अभी दाऊ जी दीपक चंद्राकर गुरुदेव जी अभी जाने वाला है घर, अभी तक यहीं से रहिसे, ओ डहन भाई मन खाना बनाथे। मैं आप सब ला लोकरंग परिसर ला घुमाहूँ, बने रहो हमर ये वीडियो के संग में।